दूसरा के भैनिया रहनी कुंवारे तक कहनी हम जी भर के तोहरे से प्यार होता शादी हमार हम दूसरा के भैनिया अरे रहनी कुंवारे तक कहनी हम जी भर के तोहरे से प्यार जाए से पहले पियावा घरे अपना बहिन से सेटिंग करा जई हो। जाए से पहले पियावा घरे अपना सिस्टर से सेटिंग करा जई हो। अरे अब हमारे कहूँ ना अरे क्या चपले रहियो बढ़िया आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। लगे दोसर बतौनो पटोले केहू और के बिया का कलब तो कन्फर्म प्यार पहिल बिया का यो चल दिया बुझाता। तू ही बोल कैसे हम जी मर जाई रे दोनों बहिन बारू सन हर जाई रे। हमने सामने मिल के एक बार भेटिंग करा जाई हो। हमने सामने मिल के एक बार भेटिंग करा जाई हो। जाए से पहले पियावा घरे अपना बहिन से सेटिंग करा जई हो। जाए से पहले पियावा घरे अपना सिस्टर से सेटिंग करा जई हो। अरे जान कितना दिन साथ में घूम लो आज धोखा देता रू काहे हो बोला ना। मिक्स बाय दुर्गा रिकॉर्डिंग स्टूडियो हावे गुलंबर के पास। धोखा न दिहले बानी मजबूरी में जी न पाइब हम हो तो से रह के दूरी में सब ढोंग जाए हर जाई ई का तू कइलू हो। निरंजन निराला के नाही अपनैलू हो। दिलीप निराला संगे रही के मीटिंग करा जई हो। बुझा दिलीप निराला संगे रही के मीटिंग करा जई हो। जाए से पहले पियावा घरे अपना बहिन से सेटिंग करा जई हो। अरे जरूर करई हो। जाए से पहले पियावा घरे अपना बहिन से सेटिंग करा जई हो।